के करण लाग रही सै भाभी? क्यों दुखी हो रही है? खड़ी हो, चल। आरा लाऊं देवर, खड़ी क्यां तै हूँ? अरे ये कर लेंगी तू, क्यों खामखा ना तेरी आसंग रहंदी, सब दिन काम का लागी रहेगी। आज तो आराम सै मेरे। फिर आज ये तो आराम होगा, आराम हो दिन तो काम का लाग जा सै, फिर तेरी तबीयत खराब हो जा है। क्यों, ये रही दो दो जणी सै, थोड़ा थोड़ा काम करांगे ना, किमे बांडा ना हो इनका। तो ये भी लाग रही हैं, ये के ठाली बैठी हैं, देखिए एक झाड़ू काढै, एक भीतर लाग रही होगी। उस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी, मन्नै तेरे तै मतलब सै, तू काम नहीं करेगी, आगी बात समझ में? आराम करया कर बस। मैं बैठी बैठी घणी बीमार हूँ। ओ, रहण दे, आराम करणा सीख ले, नू तो मन्नै बेरा है, गात तो कोन डटै तेरा, काम नहीं करा ना तेरे नू उचाटी हो जाएगा गात में। उचाटी तो होएगी, शुरू तो काम करया करती, अरे एकदम तो तमने सारयां ने काम छुटवा दिया मेरा। अच्छा भाभी, तू म्हारे सारयां की इतनी चिंता करी जावै, हम तेरी इतनी चिंता भी नहीं कर सकते। तेरी आसंग कोनी, जिद्दे तेरा काम छुटवाया है। इतनी सोच ना करया कर, ठीक सूं इब मैं। अर तड़के कड़ै हांडै था, रोटी भी ना खा रखी। चल रोटी घाल के खेत कानी गया था भाभी। भाई, कर दो तम काम। हाँ। ले, आसंग कोनी भाभी के। कर लेगी, कर लेगी, समझदार सै। मेरी बेटी ने मूंगफली खा गई, ले या मैं छोल दूं। ए, हाँ। सही कर रही है बेबे। क्या हो गया? तू ही का गू मूत करे जाइए, अर वा नीचे तेरे लोग ने काबू में कर रही है। मेरे लोग ने कुण काबू में करे है? ले बेटा, यो खा ले, ले। जो तेरे तै पहला आ रही है इस घर में, वा काबू में करे है। ए बावली, क्या बोलण लाग रही? तू तो आंख्यां देखी माखी खाण लाग रही है, तने सब किमे दिखण लाग रहा है, पर आंख बंद कर रही, कोई फायदा कोन्या, जाता रहेगा हाथां में तै। तू है ना बालकपण तै इसी है, किमे खुल के बताओगी के बोल रही है? खुल के भी बताण की जरूरत सै के? गामां में ढिंढोरे पिट लिए, पड़ोसियां ने बेरा लाग लिया, आए तन्ने कोड में बेरा लागेगा बैरण? मैं नू कहूँ, मन्नै बेरा तो जब लागेगा ना, जब मन्नै किसी बात का नू भनक भी हो। हाँ। अक भाई घर में चाल के रहा है। तन्ने कोन्या बेरा लागे, क्योंकि तू तो रहगी छोरी में। कदे इन्हें रोटी खुआणा, कदे इन्हें दूध प्याणा, कदे इनके डायपर बदलने। ये तो बालक सै या तो। अर आपकी माँ धोरै इतनी रहवे कोनी, तन्ने तो दाऊं बेरा। ले ले तू। इसकी माँ घणी बड्डी होगी है ना, भाई तेरे धणी ने रोटी खुआवेगी, टूक तोड़ तोड़ के कोई मुंह में घालेगी, है ना? अर वो उन्हें काम नहीं करण दे, उन्हें काम पर ठा ले जाएगा भीतर। भाभी काम मत करया कर, तेरे तो हाथां में छाले पड़ जाएंगे। दोनों है ना पाड़ के सुखा दूं। पाड़ दी। तेरे तै नहीं पाटा उसकी पुंजड़, खुलेआम करण लाग रही है। रोकी जाती हो ना तो रोक ले। के बात, किमे देख के आई है के? ले, खुले हॉल में पिक्चर चालण लाग रही थी, मन्ने मन्ने के, सारे पड़ोसियां ने देख्या है, छत पे चढ़ रहे थे। किमे कहण भी लाग रहे होंगे फिर। हाँ, बस नू कहवे थे, अक भाभी ये दोनों रही काम खातर तो तू काम मत करया करे, तू काम करेगी तो मन्ने बुरा लागे है। अरे भाभी नू कह रही थी, देवर तू भी घणा बाहर मत हांड्या कर, रोटी खा ले, चल तेरे ती रोटी घाल लूंगी। अरे बेबे, और तो तने बेरा ए है, फिर भूखा मरता आदमी रोटी तो खावेगा। फिर बेधड़े तू मन्ने नू बता, मेरे आगे तो तेरी नौ गाड़ी जबान चाले, 1.5 हाथ की बाहर रहवे सै, हैं? उड़े नहीं बोला अर सीधी, अक जीजा के कहण लाग रहा है। अच्छा, मैं उस जीजा ते एक शब्द कहूँ है ना, वो मन्ने 10 शब्द उल्टा कहवे। मेरी ना मानता कोई, के मन्ने को थापे है इस घर में? कौन हूँ मैं? किस बात का बथुआ हूँ, किसे ने नू भी ना बेरा। तेरी तो फिर भी मान लेंगे, तेरा लाग्या लोग। जीजा तो बहुत दूर का रिश्ता हो जा है, अर जीजा तो पहला मेरा जेठ भी सै, नू मुंह फोड़ के बोलण लागी ना, गाम राम मेरे पे थूकेगा पहला। भाई, गंद मचा रख्या है इन्हां। मैं एक काम बता दूं ना, यो आदमी इसके गोडे टूट जा है। एक दिन छुट्टी मिले सै, उसे दिन काम बता दे सै। तो सारा दिन तो भाभी के आगे पाछे हांडे जा, तेरे काम खातर तो गोडे टूटेंगे। इब है कड़े? इब नीचे भीतर रसोई में बड़ रहे हैं, मेरे हिसाब तै तो। खा लेण दे रोटी, आंधा हजम ना कर दी तो मन्ने के सालों कह दे। ठीक है। आज तो ही हो गया तेरे तै हजम, आज होगा। मैं शुरुआत तै नू कह्या करती, तू घणी छूट ना देवे बेबे, ना देवे, पर कदे नहीं मानी भाग आली ने मेरी बात। ए, इसकी भाभी सै, मेरे तै पहला या करया करती इसका, वा ए करे है आज भी उसका। तो मन्ने थोड़ी बेरा था, मन्ने तो नू सोची तू बालक बुद्धि कहवे सै। मैं तो सारी बात बालक के बुद्धि में कह्या करूं, पर वे बात होया साची करे। कई कई चीज बालक बुद्धि में भी ठीक कही जाया करे, उन पे गौर करया करे। जबे तो छोरी ने मेरी गोदी टांगी राखेगी, तेरे तो रहना चाहवे है या? अर आप, मैं क्या बोलूं इब? ना, 2 साल की होली ना प्ले स्कूल में क्यां ने भेजे ना वा, उन्हें नू बेरा है, अब काम लागी रहेगी इसकी गेला, और वा फिर रानी छरेगी। कोई बात ना, आण दे ऊपर, इन्हें मैं खुआऊंगी पलोथणे। अरे मन माने बाजार में जाण की बात कर रहे थे वे। चैनिया में ना भेज दूं, ले जाएगा बाजार में। देख लिए, रोटी घाल ल्याऊं के? घाल ल्या, यार के चक्कर में भी थोड़ी भूखे मरांगे। एक आधी थाली मारे ये टाट में लेण के बहाने। अम्बे। हद कर दी इस माणस ने तो, देख, हैं? मेरे आगे तो इतना मेली ईगो दिखावे, मेरे पे काम कोन बना घर के। आण दे तू आ, तेरा मैं बनाऊं प्यारा देवर। ओ भाई, मार लिया है पोछा। के मैं ला दिया तने काम करणा? बरे अपना जेद। हाँ, कारण ने के भूख लागेगी। पीछे ना सरका, आगे हो ले। अरे के सै, की ढाल बोलण लाग रही है? की ढाल बोलूं तेरे तै मैं? हाँ? और के लक्षण है इतना? और मूड में लग तू तो। लक्षण के, के कर दिया इसा मन्ने? मूड तो मेरा इतना खराब हो रहा है, मैं तेरा मर्डर भी कर सकूं माणस। अच्छा? हाँ। फिर? फिर क्या होती, शर्म ना आती? ना, ना, क्या शर्म आवती? ना, अरे, करया के है इसा मन्ने? बड्डे, छोटे, रिश्ते, नाते, सब किमे तो तार तार कर दिया। और क्या करेगा? और कमी है तो लेके बैठ जा। ठीक है, यो घर की घर में गंद ना फैला, बालक भी हैं इस घर में, बड्डे भी हैं, छोटे भी हैं। मेरे तेरी एक बात पल्ला पड़दी ना किमे, साफ साफ दाऊ बताओ तो बता दे। इसे बात का रोणा है, मेरी कोई बात पल्ले ना पड़ती, सारी बात तो रांड की पड़े तेरे पल्ले। मीठी जो बोले है वा, रस जो घोले है जबान में। अरे किसकी के मान ली मन्ने, किसका के कर लिया, बताओ एक बार दाऊ मन्ने। जिसके सारा दिन तू सुरत सुणे सै। भाभी की बात करे तू? वाह, बड़ा तावला बेरा पाट गया, मैं किसके बारे में कहूँ सूं? गाम में 36 गेल बोला तू, 36 रांड बसे सै, भाभी बड़ी पिछाण में आई, मन में तो वा बस रही है ना, फिर क्यों परथा करो थे? भैया का सुथरा काम चल रहा था, चला लेते। अपनी इस गंदी जुबान ना आड़े बंद कर लिए। अच्छा। के बोलण लाग रही सै, जमाए सूर कोनी। आ जा, ठहर, तेरे का जीता मारेगा उसका। हाँ, मार दूंगा उस खातर। के बोलण लाग रही है? बोलण तै पहले सोच तो लिया कर, के बोलूं, के ना बोलूं। तू करण तै पहले कोनी सोचता के क्या? हाँ, तेरा बेटे को इस तरह मार दूंगा, आगी बात समझ में? हाथ मत ना लावे। क्या ना लाऊं? मेरी बात सुन ले, ये बात मेरे आगे तो कह दी है, आइंदा जै ये बात मन्ने दुबारी सुनगी, और जब भाभी ने मेरे तू भी आइंदा उसका जड़ में बैठा पा गया ना, मैं बताऊं गांव में वा रैली काढूंगी, तेरा समझ में नहीं आओगी। शर्म कर ले, शर्म कर ले, भाभी माँ शर्म ना करे, ठीक है? अरे, उसके एक तो कह काम कर दूंगी, बात मान लूं, तू तो हाय राम, तेरा तो दिमाग सौदा ही खराब हो गया। अरे तू उसने माँ भी बोल रहा है, अब बेशरम। एक तो खामखा की दंगाल ना, आराम तै बात कर ले, आराम तै बात करण लाग रहा हूँ तो। अरे मेरे आगे तन्ने या बात आज कह दी है, जै या बात तन्ने भाभी आगे कर दी, के तो मेरा मरया मुंह देखेगी, नहीं तन्ने जीता मारूंगा पक्का। आप मर जाएगा तू अपनी करनी, जिंदा रहने के लक्षण ना है, दोनों के उधर कीड़े पड़ेंगे, मेरी जिंदगी खराब कर दी, माड़े काम कर दी, हांडू सारा दिन। अपना दिमाग में तो यो गंदा फितूर काढ दे, ये भी काम करण लागी सही बे। के अलम कटा से, तेरे ने के अति आएगी नहीं के जमाए। ये इतनी चादरें ना बिछी तेरे पे। ना, एक बार जानू ना, वो घर का ही है, ठीक है। ठीक कर दे, गोया मोया ना करे इसने, कुछ तो काम ढंग का कर लिया करे। ले, इन्हें नू धर दे। ओहो, झाड़ू मारनी रहेगी बस, और तो सारा ही काम निमट गया। सवेरे की तरफ यो ही काम बण्या है बस, रोटी टुक आला रे। रोटी टुक आला तेरी भाभी ने कर तो दिया। अगर भाभी तो करे दे, एक आधा काम भी करोगे ना। वा तो खुआण का काम करे है ना, बनावा तो हमें हाँ। के बोलण लाग रही है, खुआण का अर बनावा के? आज तो मेरी आँख्यां ने ना राम राम राम, बहुते भुंडी चीज देख ली। सवेरे सवेरे राम का नाम नहीं लिया मैंने, मैं तो नीचे झाड़ू काढू थी, रह ले हो गया काम। के देख लिया? इसी चीज देख ली, मेरे ते तो बोलिए कोन्या जा, इसे संस्कार कोन्या मेरे, मेरी माँ ने दे कोन्या राखे। तन्ने मेरे आगे सारी गली की लुगाइयां की चुगली कर दी। इब नू और बता दे किसकी बात लग रही करण। गली मोहल्ला तो बहुत दूर की बात होगी, इब तो कांड अपने घर में ही होण लग गया। मैं नू ये तो सोचण लाग रही हूँ, मन्ने एक भी लुगाई नहीं छोड़ी शाणा, एक भी लुगाई जिसकी मन्ने तेरे आगे ना बताई हो। पर इब जो कांड होया है ना, इस लुगाई की बात बताती हाण मेरी जुबान थोड़ी थोड़ी कांपण लाग रही है, मेरे तो हो नहीं रहा, मेरे तो बताई नहीं जा रही। घर में के हो गया इबे, किमे तो बताओगी? अरे माणस ने बेरा होगा ना तो किमे सलूशन लिकड़ जाया करे। जाड़ क्यों भींचे है फिर, आराम तै पूछ ले। तो बता दे इनू तू। देखे चीज इसी ली मन्ने यार, तेरी भाभी है ना। यार गुल्लू। तेरा दिमाग ठीक सै के, रैपटे रैपटे खाण की जी मारी है के? ना, ना, राम राम भी करा सारी, अभी अलम घड़न लाग रही खामखा के। कोन्या, ये घणे बिगड़ लिए। मैं शुरू शुरू में आई ना, मन्ने नू लाग्या, मखा देवर भाभी है नॉर्मली, और भाभी तो होवे माँ समान है, अरे यो तो फिर भी इससे छोटा है। और मैं तन्ने कहूँ, मेरा जीजा री से काम है भगवान। अरे तो डट जागी। जाडे में पसीना आण हो रहा मेरे। एक तो ना सहज बोल, अरे ये बात ना किसी और ते ना बताई। अरे डट जा, देख लिया मैंने। मैं तेरे ते के कहण लाग रहा हूँ, किसे ते नहीं बतानी ये बात, चुपचाली अपना बैठे रहिए, मन में पी जाइए ये बात, घर पाट जा अगर इन बातां में। मेरा तो पेट में दर्द होने लग जा, मेरे तो मन में ना रख। मेरे आगे बता ली ने। हाँ। बस संतुष्टि कर लिया आड़े, समझ में आ गई? नहीं, मुंह पर जै आगे काम बढ़ गया फिर रे। तो डट जाएगी, काम बढ़ गया वो करेगे, फालतू बात लग रही करण। चुपचाली बैठी रही है आड़े। अरे या बात ना जुबान मत काढ ना दिया आगे, किसे आगे भी। किसे ते भी नहीं बताऊं। हाँ, हाँ। किसे ते भी। भाई, ये हाँ भाई। छोड़ दे, वो मंत्र तो जरूरी बात करनी है। के बात हो गई? ठीक है, जरूरी बात करनी है। खेत में जाऊँ था, मैं बता छेड़ देनी। तन्ने खेत की लाग रही हाड़। बेरा बात कुछ इसी है। के हो गया? मन्नै ना घणी हिम्मत जुटाणी पड़ी तेरे तै या बात करण खातर भाई साहब। अरे, के बात करण आए रहे थे? अरे, मेरे तै बात करण खातर तन्नै हिम्मत जुटाणे की के जरूरत पड़ी भाई? आपां तो यार दोस्तां बरगे सां, सारी आच्छी भूंडी बतला ल्यां, हाँ? इसी के बात होगी जो तन्नै पहली हिम्मत जुटाई सै अर फेर तू मेरे धोरै आया सै? बात तो इसी है, के बताऊं? बता, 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 किमे बात कोनी। मन्नै नू लागै है, तेरा घर में चाल चलण ठीक कोनी भाई। के करण लाग रहा है? के करण लाग रहा हूँ? कॉलर नै क्यां तै पकड़ै है? दिमाग ठीक सै तेरा? मेरा तो दिमाग ठीक सै, तेरा दिमाग ठीक कोनी भाई, ठीक है? सारा देश नै देख्या, सारे कहण लाग रे। सही है भाई। अरे, तन्नै या सोच भी क्यूकर ली रे? मेरा घर में चाल चलण ठीक कोनी। के करूं भाई मैं इसा? अरे, कद देख लिया था हमने इसा करदा? भाई, तेरी अर बड़ली भाभी की मेरी नजरां में बहुत इज्जत थी, लेकिन सारी माटी मिला दी तमने। बोलण तै पहला सोच ले तै सै, के बोलण लाग रहा सै। आज तो बात करण खातर हिम्मत जुटा के आया है, तड़कै नै कदे इसा ना हो अक आंख मिलाण तै भी हिम्मत ना जुटा पावै। भाई, मैं अपणा मन तै ना घड़ के बतांदा, जो सुणी है वा बताण लाग रहा हूँ। सही है भाई, कित सुणी है, कित देख्या है, नाम बतावैगा, ताकि तड़कै नै अगले की कॉलर पकड़ण जोगा तो हो जाऊं मैं। तेरे बालक कह थे भाई अक किमे बात होई है जो ना बता सकदी मैं। देख भाई, तै सच्ची बात बताऊं, सेम या बात तेरी भाभी भी कहवै थी मेरे तै। और जब उसने मेरे तै या बात बताई, भगवान कसम, जिंदा जी मर गया था भाई मैं तो, पायां तळै तै धरती लिकड़ गई थी। अरे तू भी या बात करण लग रहा है, ठीक सै भाई। अरे या बात आज तन्नै कह गी ना, तेरा भाई ठीक सै, तै छोड़ ना यार। भाई देख, मन्नै तो जो सुणी उस पर विश्वास कर लिया, बाकी मेरे पे गलती होगी भाई। ना भाई, गलती कोनी हुई थारे पे, तम सारे सही हो, गलत तो सिर्फ मैं हूँ ना। एक काम करूँ भाई, जब तमने इतना ही भूंडा लागण लग गया हूँ। अरे एक तो इन दोनों भाणां का कोनी समझ में आ रहा मेरे, इनके दिमाग में के फितूर बड़ रहा भाई। देख, मेरे समझ में तो आंदी कोनी। मैं अपनी लुगाई ने समझा सकूँ भाई, तेरी लुगाई तन्ने कुकर समझानी है या तू देख। और जब भाई तमने घणा ही भूंडा लागूं ना, जब तमने नू लागे है भाई कोन्या गुल्लू तो घर में राखण का माणस ही कोन्या, ठीक सै भाई, मैं तो लिकड़ जां, किते गोली गाली खा के ना मर जां। डट जा। यार, और के करूं यार, रितेश, नू बता ना यार, के बात सै यार? भाई, बताइए, ये तो आज तन्ने मेरे तै कह दी, तड़कै नै चार जणे और कहेंगे, किस किस तै जवाब देंदा मैं तो कहूँ भाई। किस किस तै सफाई दूंगा, बताइए। सुन तो ले, मैं या तो कहण लग रहा हूँ। अरे मन्ने बेरा पाट्या, मैं तेरे धोरै आ गया, तन्ने मेरे तै बता दी, मेरी चीज वा क्लियर होगी। ठीक सै, मैं गलती मानण लाग रहा हूँ, गलती होई है, उनकी मान के तेरे तै कह दी। और रही बात उसकी, समझा दूंगा मैं उसने। ना, ना भाई, समझाओगा तो भी बेहुदा ही को आओगा, समझाओगा तो अगली नू सोचेंगे, ये तो दाबा चीटी करण लाग रहे हैं, इनका तो होगा किमे। भाई, थमने जो सोचना है सोचो, मैं बताऊं, सचली बात बताऊं, ये मन्ने ना तो थारे तै किमे घणा फर्क पड़दा भाई, ना मन्ने और किसे तै फर्क पड़दा, ठीक सै। पर नू कहूँ, पहली बोलण तै पहली है ना, वो कहा करें ना, बड्डा टूक खा ले, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए। ये जबान तै लिकड़े होड़े शब्द उल्टे ना आया करें। इन बातां तै गाम के गाम उजड़ ज्या हैं। और अपना घर तो चीज ए के है। ठीक सै भाई, समझा दूंगा मैं। और इसी किमे बात ना, मेरी होगी सारी। हाँ, चिंता ना करे तू, ठीक सै। मेरे आगे बता दी तन्ने भाई, तेरे मन में मलमलाहट था, चिंता ना करे। मेरे खातर तू भी इसा ए सै भाई, अमित भी इसा ए सै, और भाभी तो मेरे माँ समान है यार। रितेश, तू बता, तू तो शुरू तै, ये तो ले ई भाई है, अपना तो शुरू तै व्यवहार इसा है। अमित कितना बड्डा है अपने तै, बालकां की ढाल भाभी नै ध्यान तै पाले सां भी। बताइए, स्कूल में जाया करती, टिफिन बना बना दिया करती, माँ वाले काम करे सै अगली ने। फिर ये इसी बात जोड़ना बता यार, छोह नहीं उठा। उठा भाई। भाई देख करण, मेरे ना भीतर तो इसा हो रहा, मैं अपना दुख और दर्द है ना, मैं जता भी नहीं पा रहा। मेरे नू कोनी समझ में आ री, मैं करूँ तो करूँ के, के बताऊँ तेरे, के कह दूँ भाई? किमे ना, टेंशन ना ले, वो होगा इन बातां का समाधान भी। करूंगा, दिखा बात। ठीक सै, चिंता ना करना पड़ेगा। ठीक सै, जा। ओ भाई, मरना पड़ेगा। के के चलण लग गया घर में। सुना है के? हाँ। के कर रहा है? कुछ ना, बिस्तरे की तह ही करी थी। अच्छा, बैठ जा। बैठी हूँ, मन्ने तो कोई काम ए ना करण देता। तो फिर तेरी आसंग तो कोनी, के करे, काम करके नू बता दे। आज तो आराम है मेरा। सही आराम? और के? ला तो, ये संभाल ले। इतने रुपये, ये क्यां के? सैलरी आई है ना तीनों भाइयां की। तो फिर तन्ने क्यों ले ली उन पे? तो और कौन लेगा? शुरू दिन तै मैं लेंदा आण ला रहा हूँ और मन्ने देवा है। तो श्याणा, इब वो टाइम ना रहा, ब्याह दिए वे, बालक ना रह रे। जब ती बालक थे, हैं, हम बड्डे थे इस घर के, या जिम्मेवारी म्हारे धोरै आ रही थी। अरे तो पागल, अपने खातर तो बालक ए सैं वे, बड्डा भाई सूं उनका, और कौन संभालेगा? मैं आपकी बात मान गई, सो तो भाई ए ना, बाबू तो कोनी, इब वे ब्याह दिए, बालक ना रह रे, या जिम्मेवारी वे अपनी बहुआं तै देवेंगे। अरे वे तो मन्नै बाप ए मानै हैं। अरे न्यू बता दे, तन्नै पाले पोसे और बड़े करे वे, या जिम्मेदारी देके बोझ तलै ना दाबो उननै। इब तो उनके खेलण खाण के दिन हैं। इस बात का तो मन्नै भी बेरा है, खेलण खाण के दिन है, पर एक डर है, सारया नै भीतरे भीतर खाए जावै है मन्नै। सूं तो आखिरकार उनकी जिठाणी मैं, वे कदे गलत न्यू समझ ज्या, अक पीसा की कोली भरे रहै है, हैं? सारा चौधरपणा उसके हाथ में रहवै है, तो मैं यो चौधरपणा उनती देख कै नै अर आराम तै रहणा चाहूँ हूँ। पागल बात नहीं करया करदे, ठीक सै ना? या तो तन्नै जिम्मेदारी ठाणी पड़ेगी, शुरू तै लेके आण लाग री ना, तो आगे भी तन्नै राखणी पड़ेगी। देख, मैं न्यू कहूँ, तेरी तनख्वाह में काम चाल जा है, घर का खर्चा भी चाल जा है, ये दोनों जणे ना अपने खाते में गिरवाए जावेंगे, क्या खातर हमने उनके रुपये लेणे हैं, जो जरूरत पड़ेगी तो कह के ना मांग लेवांगे, मैं तो या बात कहूँ थी बस। बालक बुद्धि नहीं बरत्या करदे, वे तो बालक हैं फिर भी, खो देंगे, खंडा देंगे, खामखां के रखे आल बैल में बड़ जाएंगे। चल, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, संभाल के धर ले इन्नै। आप इतनी कहो तो बस मेरा तो न्यू हो रहा था। घणी चिंता ना कर। इब कल नै मेरे कोए जिठाणी होंदी our new रुपये ले ल्या कै ना मन्नै मेरे देवर देवैं। तू तेरे मन में पेट पाप ना रख, तू क्यों दिक्कत ले रही, न्यू बता दे। मेरा इसे पेट बालक कोनी। मेरा पेट पाप कोनी, मेरा न्यू हो रहा कदे उनका पेट पाप आ जा कल नै, यो डर सै और कोई बात कोनी। ना, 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 बहुत बढ़िया बालक सैं और मेरे भाई तो कति लक्ष्मण बरगे हैं। अरे इन बातां का तो मन्नै भी बेरा। हाँ। लोग, तन्नै बताने की जरूरत कोनी। हाँ, चल, मैं संभाल के हाँ, संभाल के धर देना, ठीक है ना? ठीक। हाँ। मैं तो कहूँ थी कविता नै, भतेरी समझाई कि चाणवां हजार का लहंगा चुन्नी होया करे, अर कड़ै पहरेगी बता। रहण दे, सूट वे 250-250 आले हैं। हाँ। न्यू ना बेरा, लहंगा एक दिन पहरेगी, सूट सातू मासा। अरे ब्याह की सारी शॉपिंग हो जा रही इतने में तो। और शालू, घेर में नहीं गई वे, डांगर भूखे खड़े होंगे, शानी का टाइम हो रहा था। तो जीजी, मन्नै के अंदाजा सै? तो कोई बात ना बे, जा भाज के नै कर आ। अर काजल, एक कप चाह का बणा के दे दे, गोली ले लूंगी चाह गेल्यां, सिर में कसूती भड़क हो रही है। तेरे मेहंदी तो ना लाग रही, तू बना ले जाके। फिर तो क्या तक है? ए बेबे, मन्नै तो घेर में जाणा पड़ेगा, काम करणा पड़ेगा। वो के है ना, तो इसका कह्या ना मानूंगी, मेरा धणी मेरी रागड़ तोड़ेगा। मारेगा इसका ना, अरे या सिखा देगी। बस एक बात बताऊं काजल तन्नै? घर में है ना, कब्जा करण का सबसे बड़ा हथियार है, आदमियां नै पटा ले। किसी बात ना काम करना पड़े, चौधर मिलेगी, ताली मिलेगी, और वे आदमी अपनी रांड नै कूटेंगे फिर। घणा कुछ ना करना, बस उन्हें बुला के नै, धोरै बिठा के नै, टुक तोड़ तोड़ के खवा दे। दो बोल प्यार के बोल ले। के बोलण लाग रहे हो तुम? ये लक्षण सीखने चाहिए थे। न्यू क्यूकर मार देगा थारै, मैं रही है रे। मरवाण आली भी तो तू ए है। दुख है इस बात का मेरे तो, अक तू है इस घर में। सच्ची बात बताऊं ना, जी तो इसा करे है, रुक्के मार मार के थारे सारे काले चिट्टे गाम नै बता दूं। फिर शर्म मार जा मन्नै तो शर्म है। मेरे ते तो ये छिछर नहीं होते। बेरा ना तू क्यूकर कर ले है। बांध के नै लत्ते नै, ठुमक, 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 तड़के पहला तैयार हो लेगी। लाली लिपस्टिक लावैगी, जब इसका सर दुखै नै, हैं? सिंगरेगी, जब इसका सर दुखै नै। देखिए, और गुलाबी पहर के कति चटर मटर। अरे, कुछ समझ में ना आ रही जीजी। वो तो दिन भर, दिन भर बीमार होती जा है और वो फूलती जा है पाटड़ा सी। थायराइड हो रहा है शालू, शरीर जाता है, गोली दवाई चाल रही है, न्यू क्या तो बोलण लाग रही हो तुम? मेरा जीजा तो दिखा के लाया था थायराइड भी। अरे, थायराइड। प्यार का वायरस बोल्या कर उसनै, बीमारी गलत बेरा पाटी है तन्नै। ठीक है। मेरे पे कोई गलती होगी, मेरे देवरां गेल्यां कोई कहा सुनी होगी, मन्नै बताओ, जे किमे कही होगी तो मैं सुनाऊंगी उननै। ना, ना, द्रौपदी जी, गलती तो मेरी होगी, मन्नै तेरा एक खसम खोस लिया ना। शालू! ए! सुणनी कोन्या? या गलती मत ना कर दिए भूल के भी। ना तो आड़ै तै पकड़ूंगी, पोंचे में तै उखाड़ ल्यूंगी। तो देही की कमजोर होंगी, जिगरा पूरा है। तो के बोलण लाग रही है तू? अच्छा, तू कांड कर दी ना कतरा दी, मैं बोल दी भी कतरा हूँ। कौन सा कांड है? बालकां बराबर है मेरे, जिनके बारे में बात करण लाग रही है तू। बालकां तै टूक कौन खवाया करे, गोड्यां में बिठा के नै? कौन ले जाया करे बार बार भीतर? ए, या तो ब्याह आया है, तू अपनी गंदी जबान क्या तक रहा है? राम, राम, राम। या तो न्यू सोच रही थी, खसमां नै रखूं काबू में, सारा दिन आगा आगा इसका काम करांगे, दो नौकरानी मिलगी। सारी समझां हां, या गुड़ कुलड़ी में फूटण ना दूं मैं। कुलड़ी के दो टुक्कर करके छोड़ूंगी। देवरां नै रखूं काबू में अर खसम कै मारूं पाछे पर लात। ए, वो तो बाड़ का बथवा है तू। उस रांडी इसने पूछे कौन सा है? जब वो एक काम का था न्यू हांडै। ओ, ओ, कुकर गई है मटकी सी। भाई गंगा जमुना। ये याद आ, जब ये याद आ ले बैठी मेरे आदमी नै तो। ये तो पाछा पाछा हांडै वो इसके। हाँ, लेके आए। हर्या। ले गौ माता, अतवार होगी। रीना, तू भी आड़े थी के? हाँ, आ जा काकी। क्यूकर सिर बांधे बैठी है? बस आसंग सी कोन थी काकी। फिर आसंग ना थी तो टाल कर दे आण की, बता बा जाए, बकर जाए कोई सी। कही तो उनने तो थी काकी, पर वे और काम में लाग रही थी। ना बेबे, सिर के दर्द में तो कोन्या रोवै तू। इसे दर्दां ने तू गठे ना करे, के बात होगी? सही कहे काकी, सर के दर्द का दुख कोनी। आज दोनों ने बहुत बड़े बड़े बोल बोले मेरे ती। के हो गया? मेरे ती नू कहे, द्रौपदी है तू, म्हारे खसमां ने काबू कर रही है। बालकां की ढाल पाल पोस के ओट चोट करे मन्ने वे। आज ऐसे ऐसे बोल सुनने पड़ रहे काकी मन्ने। तन्ने तो बेरा है काकी, पाल पोस के ओट चोट करे मन्ने ये। और पहला तो बालक बनाने के बारे में भी ना सोची, नू सोची थी जब बालक हो जाएंगे ना तो इनका प्यार बंट जाएगा। ब्याह त्याह हो लिया, जब पाछा हमने अपनी जिंदगी के बारे में सोचा। और आज इनकी बहू, वे इतने बड़े बड़े बोल बोले हैं। तो बावली बेटी, अपने आप ने क्यों कसूरवार मानै है? तन्ने अपनी जाण में कोई कसर कोन छोड़ी, ठीक है? ये मैं तो घरां आया करती, जब हंसती खेलती पाया करती, सारा परिवार इकट्ठा पाया करता, जी लाग गया करता। अरे ये दोपड़ पिट्टी बात होण लागी के? मैं तो एक बात कहूँ बेटी, ये भी जिम्मेवारी तै मुक्त हो जा, और मुक्त होण का टेम आ लिया। कितने एक दिन कोली भर के बैठेगी, न्यू तो बता दे। ए काकी, मेरे जी में भी आ रही थी या बात, मन्ने तेरे बेटे ते भी कही थी, मैं ठीक कोनी, मेरे पै कोनी या कोली भर के राखी जांदी, मैं बोझ ते मुक्त होना चाहूँ। ये आ रही है, तनखा पीसा धेली सबके मेहनती देण दे, नाट गया मेरे ती। करण दे, बड्डे करण दे। हाँ। बेटी, मैं तन्ने कहूँ, करण दे ना। जब ये खुद करेंगी ना, जब इनने आटे दाल का भाव बेरा लागेगा, तेरे करया तै अर तेरे रोया तै किम्मे फर्क नहीं पड़े, ठीक है? इसते भी भूंडी नहीं कह देंगी। इब तो ये बात कही है, इसते भूंडा बोलेंगी वह। इसते भूंडा के बोलेंगी काकी? मेरे बालकां बरगे देवर, मेरा नाम जोड़ दिया उनकी गेला। बस, रोना धोना बंद कर। मन्ने बेरा है तन्ने कितनी मुश्किल तै पाले हैं, कती जमा चिंता ना करे। ईब तेरा वो टेम आ रहा है, हाथ जोड़ के न्यू कह ले बेबे, या ताली लो और या कुच्ची लो, तम अच्छी हो, मैं न्याऊ हूँ। इब तम अच्छी बन के घर चला लो, बस। यो एक काम करना पड़ेगा। और रोना धोना नहीं है कती भी, अपनी काया ना खोलेगी। पूरे गांव में कोई आंगली तो न्यू धर दो, फलाने का बहू न्यू। मैं बताऊं, वो कहा नहीं करे बेटी, अक हीरा तो हीरे की माँ जण दे है, उसका कालस लाया तै वो गंदा कोनी होवे। दूध की धोई होड़ है। हमने इतने साल हो गए, बूढ़े हो गए, हाड़ बूढ़े हो गए, हम देखण लाग रहे बैरण। कोई कमी हो तो हम मना कह द्यां, मैं कह द्यूं उनने कि तेरी जिठानी इसी है, हैं? ना बेटी, रोना नहीं आज पाछा कती भी, ठीक है? और जो करवा चाहवा है ना, कर they knew, देखी जागी। तने के चाहिए है? अपना ध्यान रख, अपने खसम का, अपनी छोरी का, बस ये है तेरी तीन जिंदगी में। इब तो उसने गोत नहीं बूझा है, अपनी काया ना हूँ खोलेगी, छोरी की तम संभाल नहीं कर पाओ, तो न्यू बता के करेगी इसी कोली भर के नै? ना काकी, सही कह है, मन्ने के करना है कोली भर के नै, मन्ने तो बैठी ने दो रोटी दे देंगी, मैं तो उसे में राजी। और खड़ी हो, चल, यो काम है ना थोड़ा बहुत, यो मैं डगा दूंगी। ना। घरां जाकर गोली ले ले। ना, किसी बात कर रही है, सासू की ठोड़ से म्हारे तेरे पर काम करूंगी। हाँ, फिर? शानी बे कानी मैं भी आऊंगी, चल काकी तू। तेरा सिर दुखा है, मैं करवा दूंगी। कोई बात ना, जाके गोली चल तो तू लिया तो मैं भी दूंगी। भर ले टोकरा, ल्या, करवा के जाएंगी तो। न्यू बहू दुखी थोड़ी ना देखी जा है बैरण। बेरा ना भाई, इस लुगाई ने भी खून पी लिया। गां की रोटी देण गई थी, इब तई ना ली। के करवाओगा? अरे आ गई तू। और? जित भी जा है ना, 1 घंटे तै पहले तन्ने फुर्सत नहीं लागती उड़ै ताण की। उड़ै बैठ गई होगी चुगली करण। थम लुगाइयां धोरै और काम के सै? न्यून तै न्यून, न्यून तै न्यून, एक दूसरे की वे आगे पाछे की राणी, और के बात है थारे धोरै? अच्छा, बोल लिया। जरूरी ना होता कि तब बैठा तो चुगली पिट्टे, और भी बतेरी बात हो है। अरे बतेरी बात तो हो है, मैं तन्ने सोचू था ले आज खाली था, तेरे गैल लाग के ठाण ठूण साफ करवा दूं है, तेरा ये काम करवाता मैं, कि मन्ने कि मैं तेरा ये काम निमटवाऊं है। अरे के निमटवाओगा? वा अमित की बहू किसी बिरन माटी कर राखी सी, भूंडी तरियां रोण लाग रही है। के बात होगी? बात के, वो दोनों बहू जीण ना दे रही, इसे भूंडी तोहमत लावे हैं, द्रौपदी कह के बोलना है। वे छोरे कोन्या घरां, वे कोनी समझाते अपनी बहुआं ने? छोरे के समझावे थे, अगली हर टाइप की सै, मानना है वो छोरे की। वो तो न्यू सोचे हैं, अक सब किमे या करे है ना, तो या गलत सै। हे राम, इसा भुंडा जमाना आ गया। और? उस गऊ बरगी बहू के भी लाछण लाण लागे। अर उसने बिचारी ने के ना करया। छोटे छोटे थे जिब वा इस घर में आई थी, माँ के सारे फर्ज निभाए उन्ने। फिर अगली तो ना मानती इस बात ने, अगली तो न्यू सोचै है खसमां पर कब्जा कर रही है। अरे इन्हें के जरूरत सै, न्यू बता। अर वो अमित कोन्या कुत्ता कित्ते तै भी, ना तो अपनी बहू ने लेकर न्यारी हो जा, हैं? अपना बेरा पट जाएगा अक चीनी के भाव है अर तेल के भाव है, या तो सब किमे सांभ री है। तू एक काम करना है। हाँ। तू अमित ने समझा ना सके के? अरे समझा तो सकूं सूं, पर आजकल जमाना इसा सै अर दूसरे के घर में बता आपां के समझा सकां। फिर भी सारी हाण आणा जाणा है, बोलना बतलाना है, बैठना उठना है, उस हिसाब तै देख, माँ बाप होते ना तब ना कोई टेंशन ना थी। इब जब घर में गलत होण लाग रहा है तो कुछ तो बोल सकां हां ना। बात तो तेरी ठीक सै, ले मिलण दे अमित ने, मैं उसने समझाऊंगा। और वो तेरे आले का आया के फोन? इब ताईं तो आ नहीं लिया उसका भी फोन। बस तो उसका भी ना आवै। ये हो हैं बहुआं के ताबेदार। देख ले, बहू का गाम में जी ना लग गया, गेल्यां ले गया, हो रे हां ना दोनों बिरान। अरे कोई बात ना, बालक सैं, खेलण खाण दे, तने क्यां की कमी सै के? कमी की बात ना होया करे। फिर? हम भी चाहवां पोता पोती आड़ै गाम में रहवैं, खिलावां, हैं, गेल्यां हांडां फिरां, फिर ठीक सै। बाखर धर दिया के? आजा, बाखर तो धर दिया मन्ने, तू न्यू कर आजा, ठाण साफ करवा ले। हाँ, वो आजा। समरसीबल चला के आता, लाइट सै? हाँ, लाइट भी सै। झाड़ू कित पड़ी है? ओ यार। ले जाऊं बाजार में, किमे सामान सुमान उठा ल्याऊंगा। बेटे अमित। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक सो? राम राम तेरी दो बे। और ठीक ठाक सै ना? हाँ, सब बढ़िया है, घर परिवार सब राजी है। तम बताओ। भाई, तने एक बात कहूँ? बताओ। तने बेरा घर में के चाल रहा है? के ठीक चाल रहा है? अरे वा बहू मरण नै हो रही है। कौन बहू चाचा? वा बडली बहू। के बात होगी सी? मन्ने तो किमे ना बेरा। भाई देखो, थारे घर की बात है, मैं तो के बताऊं के होगी, मेरे तै तेरी चाची बतावै थी। अर भाई, तेरा बाबू पंचायती आदमी था, थार में तो कोई से का भी दिमाग उसके ऊपर नहीं गया। अर वो पंचायत में बैठ के इसे इसे मसले हल करया करता, थम अपने घर कान्या भी ध्यान नहीं दे सकते। चाचा, इसी तो कोई बात कोनी, जे किमे बात होंदी तो मन्ने बेरा पटा रे, सब तै बड्डा मैं तो हूँ। बेटे, तने बेरा तो जिब पट्टै ना, तू घर कान्या ध्यान दे। तू तो और कामां में उलझा रहे है, घर कान्या ध्यान देता ए कोन्या। चाचा, न्यू है, बाहर भीतर के भी काम हो जाए, पर घर कान्या ध्यान तो देऊं हूँ, आऊं जाऊं रोज हूँ। बेटे, आण जाण की बात नहीं होया करती, घर में बैठ के न्यू भी देख्या करें, सलाह भी करया करें, अक घर में के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। तो चाचा, न्यू तो बातचीत तो करां है, पर बाकी किसी ने इसी बात बताई कोनी अक न्यू चाल रहा है घर में। बेटे, जिब वे बहुआं की आपस में किमे तू तड़ाक हो है, वे तन्ने बतावैंगी? अच्छा, बहू बहू हो गया आपसरी में। हाँ बेटे, अर तू घर कान्या ध्यान दे, न्यू पार ना पड़े बेटा। ले चाचा, ठीक सै, तमने कही तो बड़े बड़े रहो, किमे सोच के कही होगी, जरूर दूंगा चाचा ध्यान। इस बात पे ध्यान दिए बेटा। ले चाचा, पहले मैं एक बार घर नै देखूं, पाछा जाऊंगा, बिहान जाऊं था एक बार। ठीक सै बेटे, जाया जा। स्याणी। भिवानी जाओ थे ना आप, तो उल्टे आ? हाँ, बिहान जाऊं था, कोनी गया। किमे भूल गए के? हाँ, भूल गया, जिम्मेवारी भूल गया मैं मेरी। तू ठीक है के, न्यू बता। किसी बात करण लाग रहे हो? आप बरगी जिम्मेवारी तो कोई भी ना निभा सकता। मैं भी शायद उन जिम्मेवारियां निभाण में फेल होगी। मेरे के होता, मैं ठीक हूँ। मन्ने कोनी लगदी ठीक, जो बात है ना, बात बता। तेरी आँख्यां में साफ झलकण लाग रहा है। इसी कोई बात कोनी, ठीक हूँ मैं। फिर ये रोना, आँख्यां में पानी, यो क्यों? फेल हो गए आपां। तू न्यू कह्या करता ना, बालक हैं, बालक हैं, बालक ही बड़े हो रहे हैं। मैं जाते आपने न्यू कह्या करती, यो जिम्मेवारियां का बोझ अपने कांधे पर तार दे तू, उनने दे दे, वे संभाल लेंगे। मेरी बात नहीं मानी आपने। रोना बंद कर तो। अरे इतनी बड़ी बात होगी, तू मेरे तै छुपाण लाग रही। तन्ने बताना भी ठीक ना समझा। इसी कोई बात कोनी। पराया हूँ मैं कोई? छोटी मोटी कहा सुनी तो होती ही रहा करे। छोटी मोटी है क्या? स्याणी, मेरे आगे झूठ ना बोले, या छोटी मोटी बात कोनी। जो बात है ना, वा सच बता, तन्ने मेरी कसम लागे। कसम के बोझ तले क्यों दाबण लाग रहे हो मन्ने? के बताऊं इब, कहंदे हाणी भी शर्म आवे मन्ने तो। शर्माओ ना, मैं तेरा अपना हूँ। अरे मेरे तै ना बताओगी और किस तै बताओगी? या बात भी ठीक कहवे है। मेरे नू समझ में ना आती, गलती कित होई है मेरे पे। शालू नै अर काजल नै नरे बड़े बड़े बोल बोले हैं। न्यू बोली, अक तू तो इनकी भी लुगाई बन रही है, तेरे देवर कोनी है, हमने गलत ल्याई तू इस घर में, तू तो सबके ऊपर राज करना चाहवे है। बाकी कोनी रह रही मेरे भीतर में, मेरे मुंडी डर लग गई ये बात। आलम लगाण लाग रहे वे, तू भीतरे भीतर पीण लाग रही इसने। तो मैं सोची, तू खामखा ही उनने किमे कहेगा, मैं खत्म हो जाएंगी बात आड़े की आड़े, ज्यां तै कोनी बताई। उनने एक बार भी कोनी सोची, या बात कहंदी ओड़ी। यही बात तो मेरे समझ में ना रही, इतने बड़े बोल बोल दिए, एक बार भी ना सोची किसके बारे में के बोलने लग रही है। चल, मेरे पे भरोसा कोनी था उनने, कम से कम अपने धणियां पे तो भरोसा रखती वे। इतने सुन, रो ना, चुप हो जा। रोण के दिन खत्म हो गए। पैकिंग तैयार कर। कपड़े पैकिंग? पैकिंग कर। क्यों? न्यारे होवांगे बस, कोनी रहना आड़े। पागल हो रहा के? मैं ठीक हो रहा हूँ। बालक है वे, कोई बात कोनी, गलती। बालक थे वे, अगर जो यो हरकत करण लागे ना, तो वे बालक ना रह रही, बहुत बड़े हो गए वे। तो न्यारा होना कोई समाधान थोड़ी है। अपना समाधान है ना, उनका भी इतना ठेका कोनी। बहुत सोची उनके बारे में, पर वे ना सोचते ना। अरे इसा कौन लुगाई है जो अपना लोग की ना माने? जब वे समझाना चाहो ना, तो दाम समझ सके। उनने तो जाणा के बेरा बातां का बेरा है, ना बेरा है, उनने तो कहण लाग रहे हो आप। तो इसी कोई बात कोनी, उनने नहीं कही है, कही है, सब बेरा पट जाएगा, ठीक है ना? तो अपनी पैकिंग तैयार कर, चल चलां। अरे इतने रुपये मैं कमाऊं हूँ। यो तो बेरा मन्ने। मैं मेरी बच्ची ने और मेरी लुगाई ने पाल सकूं, दो टूक खुआ सकूं मैं। इतना तो भरोसा है मन्ने, मन्ने बेरा, बस मैं घर के दो टूक नहीं करना चाहती, और कोई बात कोनी। दो टूक तो हो गई है। हमेशा बंधे बुहारे की ढाल राखे हमने यो परिवार, सींक सींक खंड जाएंगे, क्यूकर देख लूंगी मैं? तू इब्बे भी चिंता करण लाग रही है, तेरे गेल इतनी कहानी होगी, तो फिर भी सींक सींक खिंडण तै डरण लाग रही है। या तो खिंडैगी एक दिन। चुप हो जल्दी सी, चुप हो, ठीक है ना? तैयारी कर, पैकिंग कर फटाफट। सही कहण लग रहा जाणा, मैंने बहुत कोशिश करी सब क्यांहे नै बांधण की, इब शायद मेरे बस की बात कोनी रह रही है। ज्यूकर तू कहोगा, यही करूंगी मैं। न्यू बेरा इनने अक आज हम यो घर छोड़ के नै जावां हां, फिर भी न्यू नहीं होई अक एक बार तो आके नै मिल लेवें। मैं भी के सोचण लाग रही हूँ, कोई बात कोनी, ये आके ना मिले तो के हो गया, मैं तो जाके मिल के आ सकूँ हूँ, आखिरी बार देख भी लूंगी। सैनी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। अरे जाके मना ले, कह देंगे, माफी मांग लेंगे, डट जाएंगे, किते कोन जांगे। अरे घर पर दो बासण होंगे खुड़के भी। माफी मांगे मेरा जूत, मैं गलती में कोन्या, डके ना अपनी करणी। तेरी तो रूह सी लिकड़ के भाज होगी उसके गेल। अरे एक बात बताओ। साथ छुटण लाग रहा ना तेरा तो। चुप हो जा, पारा हाई ना करे, खाम ना के करेगा? हाँ? किमे करण का छोड़ा है कोन तने? मैं तो न्यू कहूँ, जेठ जी ने भी किते न किते तो शक होया, जब तो लेके जा बाहर। वो है भला आदमी है, अपनी करनी ढाके सै वो। राम बरगा भाई सै मेरा। अगला तो राम था, अरे तम तो लक्ष्मण कोन्या लिकड़े, तम तो रावण लिकड़े हो। अगले की बहू ने ठाण ना रहे जमा। न्यू क्यूकर रे? जी तो ना लागे इनका उस बिना। जान गेड़ा आ रहा है, जब वा चली जागी तो इनकी लुगाई नहीं भाज जागी। न्यू सोच के नै यो घर छोड़ण का फैसला लिया था मन्ने। अक आड़े तै जाए पाछे सब कुछ ठीक हो जाएगा, पर मेरे ऊपर इसा कलंक लगा दिया इनने। यो कित्ते जाए साफ कोनी होवे। यो गाम राम छोड़ के जाऊंगी ने, जब भी सब न्यू सोचेंगे, अक भाभी इन देवरां गेला गलत होगी, ज्यां तै घर छोड़ के ने चली गई। इतना बड़ा बट्टा, यो तो बर्दाश्त कोनी होवे, यो बर्दाश्त कोनी होवे। इते समझा ले भाई इसने, या मर जाएगी मेरे हाथां तले। अरे ये भी आलम कोई लगाया करेंगे। जूते आले जोड़ में ना बड़ रे, मार देगा, खा जाएंगे, नोच जाएंगे, गिद्धां की ढाल तमने। आज तो उसके तो कोए हाथ लगाणिया कोन्या होया, वा सर पे तो खेल गई म्हारे। आगे पीछे सबकी हमारे। ओ भाई, एक तो गलती करो। इनका धोरै सारा सौदा है, इनका आगे पाछे भी अपना कोनी, आप इन्हें मरना पड़ेगा। अरे यार थारे, वा बैठी कुंडली मार के, डांट ले ना उसने कोई। और मेरी बात सुन देवर, थारा आगे पीछे का डर होंदा ना, तो ये गंदे काम इस झुंड में होंदे कोन्या। तम बोलण ने मरो सो के? अरे तम दोनों गंदी हो, तम आई हो ना। फालतू मत ना बोलना। लूंगी रापटा कुत्ती तले। ये बताऊं, ये जो चाहवै थी ना भाई, वो इनकी होगी पूरी। इस घर ना चाहवै थी पाड़ना, वो काम दिया ही ना करे। हाँ, हाँ, तेरी भाभी चली गई तो घर पाट गया, हम तो फद्दू थे। एकली भाभी की बात ना सै, मेरा भाई भी गया सै। तेरे भाई ले के थापे तू, तेरे भाई तो तन्ने कदे थापे कोन्या, तेरे लाडे तेरी भाभी तो था। मेरी बात सुन, ऊंचा कूद, नीचा कूद, वा तो जागी इस ढूंढ तै। भाई, इब कसर या रह रही है, इब हाथ ठा दिया था ना, वो मार और देंगी, बस मरना है, आखिरी इलाज यो ही है। फांसी खा जाओ। खुआ देगी ना, खाई सै तो। बस एक यो ही समाधान है, खुद की जान दे दे रीना। रीना ए। दिमाग खराब सै तेरा, के करण लाग रही है? मर जा। अमित! शालू! ना, मत बुलाओ ना, मन्ने मर जाण दे, मन्ने कोनी जीणा मन्ने। क्यां तै ना जीणा? इसे इसे अलम लगाओ मेरे ऊपर, मेरा यो दाग कदे भी कोनी मिटा है, मरे मिट सकेगा के? गुल्लू रे! राम राम। इन खातर मरै थी के तू? हैं? के हो गया? ये के जाणे? के जाणे ये तेरे बारे में? इन खातर जान देगी अपनी? इब मैं ना हुआ ना, मंगल दे थरी होली ही। ठीक है, जहर पीवै थी। के है? तन्ने कोन्या बेरा के है? हैं? शर्मा ले बेशरम। तमने न्यू बेरा है तम? मैं बताऊंगा इससे के है। ये मार दे ना थोड़े दिन पहले। डट जा भाभी, आज ना रोकै। तन्ने सारी हाण तू नुए रोक दी आई। किमे ना कहिए, किमे ना कहिए देवर, किमे ना कहिए। सर पर बैठ गई है। बोलो ना। अरे गलती, गलती। जबान बंद कर दिए। जा आवाज कर दी, जी तो मैं दूंगा, देख ले। तेरा कारण आज देख ले, तेरे को पता नहीं। भाई। भाभी जहर पीण चाल पड़ी, मर जा रे, चत्तर सुख शांति हो जाके। और तू? भाभी की गलती कोनी, सारा करया धरया इसका है, या फलानी है। ना। होगी, होगी, कल तम शांति पड़ गई होगी। ये थप्पड़ थोड़े दिन पहले मार दियो है तो इसकी जिंदगी खराब ना होवे। हमारी बुद्धि पर पत्थर पड़ रहे थे, इनका नाक है, इनका नाक पड़ रहे थे। अरे बात सुन ले, जै इस घर में मन्ने आड़ै दीखी दोबारा, मार दूंगा जान तै, बता दी। अरे तो गोली ये होता। कैसी बात कर रहे हो तुम? इसी बात कर रहा हूँ, मैं तो इसा हूँ, गंदा हूँ, आपके गंदा हूँ। गुल्लू, क्या करण लग रहा है? डट जा भाभी, यो तू। समाज के कहेगा, भाभी ने घर पड़वा दिया, मैंने ऐसा कुछ और के करेगी तू? समाज ने न्योंदा देगी के? के के समझाओगी तू समाज ने? अपने काया के बारे में सोच ले। अरे के ना करे इन ताई तने? बालक भी इतनी वारी जामे है, कह्या सुण्या तै अक ना काकी, मेरे देवरां का प्यार बट जाएगा जब मेरे बालक हो गए तो। अरे इन खातर तू मरण चाली क्यां तै? अपने बारे में सोच, अपनी छोरी के बारे में सोच। उल्हेलड़ी का कुण ये पाल देंगी? हरामजादी, आए गए घरां की ये कुतिया, शर्म ना लिहाज ना इनके। बेशरम बन रही है अपनी जान में, बेरा ना के। अरे जब भाभी तू आज भी हमने छोड़ के जावै है ना, तो हम भी चालांगे तेरे गेली। पड़ी रहेंगी ये दोनों एकली। ना देवर, ये बालक ना रह रहे तम, अर थारे जीवन साथी नहीं है। पूरी जिंदगी इनका साथ देणा है तमने। सात जन्मां खातर यो रिश्ता बंध्या थारा, न्यू क्यूकर छोड़ कर जा सको तम? ना जीजी, कौन से जीवन साथी? हम सारे अपनी जगह कती ठीक हो। वैसे तो मन्ने आज रोण का भी हक कोन्या, क्यों मन्ने कई जणा की जिंदगी खराब कर दी। और किस बात पर? सिर्फ अपनी गंदी सोच पर। क्योंकि मेरे या चीज हजम ना हुई थी अक किसे देवर भाभी का रिश्ता इतना पक्का क्यूकर हो सके है? कोई भाभी अपने देवर के इतने लाड क्यूकर कर सके है? और मैं नू ना कहती अक शायद तेरी बात पर मन्ने आज भी भरोसा ना होंदा, पर जो यो देख्या है ना, अगर कोई गलत होगा वो जहर तो ना खा सकता। हो सके तो मन्ने माफ कर दिए जीजी। तेरी तो सोच बाद में आई है, तेरी सोच में यो कचरा भरया भी तो मन्ने है, मन्ने तो तू सिखाई थी। अक वे उड़े बैठे थे, वे नू करे थे, वे नू बोले थे। मैं गलती मांगण के लायक कोनी, पर मैं फिर भी तेरे पायां में पड़ ना, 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 काजल। मैं तो हमेशा छोटी भाण की ढाल मानी हो तुम। हर छोटी भाण की जगह पायां में थोड़ी हो है। कोना जीजी, हम लायक। म्हारे तो लातें मार देता हमें। ये गला लगाण की ना सै भाभी, मान जा। जब घर का माहौल सुथरा है ना, तो बीच में नहीं बोल्या करते। अगली अपनी गलती का एहसास करण लाग रही है ना, के बेरा या इनकी आखिरी गलती हो और आगे ये सुधर जा। चाची, चाची, कदे ऊंची आवाज में भी ना बोला माँ के। बस तो। ठीक सै चाची। बाहण की बात भी तो मानेगी ना, रोगी नहीं कोई सी भी। और जरूरी ना होता अक टाइम सबका इसा हो और टाइम पा के कोई बचा लेगा। ये तो आ गई थी, अक बहू जा है, बेरा ले आऊं। चाल बेबे, आज तो आज किते जाने की जरूरत। मैं तो न्यू सोची कि न्यू कहा, चाल बेबे, तन्ने छोड़ के आऊं। चली जा भीतर जा, बना ले चा चू, मैं तो आज चाय पी के जाऊंगी।